चित्तेन नियति लोको, चित्तेन परिकस्सति। चित्तस्स एकधम्मस्स सब्बेव वसं अनग्गु। सब्बेव वसं अनग्गु। परिवर्तनशीलयात गुलि झीसं आत्मसात याये फु, याये मफु, थ्व प्रश्न का। तर गुबलें गुबलें झीगु दृष्टिकोण हे बेक्वल, सम्यक दृष्टिकथं झीपिं न्ह्याये मफुत धइगु खःसा अन झीके छगू अज्याःगु दृष्टिकोण सत्काय दृष्टिं झीत क्वातुक ज्वनाच्वनी। जि, जिगु, जिं धइथें जक जुइ। जिगु मूल्य मान्यता दायाँ बायाँ छुं कथं नं जुइ मखु धइगु अज्याःगु सोच झीके हावी जुइ। अले उकथंयागु सत्काय दृष्टि थें ज्याःगु दृष्टिकोणं गुबलें झीत त्वःती मखु। चाय्कं मचाय्कं उकियात झीसं गन गन वन अन अन कुबिया जुइ। अले उकिं सुख सी धाधां दुःख सियाच्वनीपिं नं झीपिं हे खः। सुख सिया धाधां दुःखया भुमरी अनं चाचाः हुला जुइपिं नं झीपिं हे खः। अय्जुयाः गुबलय् झीसं दीघनिकाय अध्ययन याइ, दीघनिकायलय् ब्रह्मजाल सूत्र धकाः 62 ता जुइ। उगु इलय् हे थीथी कथंयागु व दृष्टिकोण, व धारणा, अवधारणा गुगुयात थौंकन्हय् झीसं डगमा धकाः धाइ। अनेक कथंयागु व सिद्धान्त, अनेक कथंयागु वाद, प्रतिवाद व धारणा भगवान बुद्धया इलय् नं मदुगु मखु। थीथी कथं नादंपिं सञ्जय वैलट्ठीपुत्र थें ज्याःपिं ला ककुद कात्यायन धकाः धाइ। उलि जक मखु, जिं थौं छलपोलपिन्त थ्व प्रसंग जिं स्वयेत्यना कि न्हाचः सुरुवातय् छपुगु गाथा ब्वना कि चित्तेन नियति लोको, चित्तेन परिकस्सति धकाः वास्तवय् थ्व गाथां झीत कनाच्वं ला? थ्व संसार धकाः धइगु गुगु आः झीसं न्ह्यानाच्वंगु खना। गुगु नरक वनीपिं, तिर्यक अपाय गति वनीपिनिगु दुर्गति थथे थथे जुइ धकाः गुलिसितं व खासि ग्वारा ग्वारां मखु ला, अन चिकं दाय्काः उके थुनाच्वंगु फोटो, गुलिसियां चाहिँ नि व छ्यनय् कःतिं कियाच्वंगु फोटो, अले थथे क्यनाः झीत बाज्या अजिपिसं बाखं कनी नि, स्व मभिंगु यात कि थथे जुइ। खासि क्वफाय् यंकी, हला, मृत्यु राजं थथे याइ, अथे याइ धइगु। थथे थथे बाखनं नं झीपिं थ्व संस्कारित जुयाः न्ह्यानाच्वनापिं खःसा, तर वास्तवय् थज्याःगु संस्कारजन्य प्रवृत्ति स्वयं बुद्धया इलय् गुबलय् कि झीसं व कोशल नरेशया चाहिँ नि छम्ह झीसं एडप्टेड सन धाइ नि, हला, कुमार काश्यप धकाः धाइम्ह गुम्ह कि आः छम्ह झीसं गन वांछ्वय्‌तःम्ह मचायात लिपा चाहिँ नि कःघाःगु वा चाहिँ नि धर्मपुत्रया रूपय् स्वीकार याःम्ह लिपा उइत प्रव्रजित जुइ धुंकाः छकः सेतव्य धकाः धइगु थासय् वनाच्वनी। गन कि पायासी जुजु, गुम्ह पायासी जुजु धकाः धइम्ह तसकं हे नास्तिक, घोर नास्तिक मखु। व घोर नास्तिक थुलि व चाहिँ नि अति भौतिकवादी खः कि वइगु दृष्टिकोण अनुसार थ्व लोक नं मरु, परलोक नं मरु। अले थन न मां दु, न अबु दु, न औपपातिक सत्त्व प्राणीपिं हे दु। न्ह्यागु याःसां ज्यू, सुकृत्य दुष्कृत्य धकाः धाइ, भिं ज्या याःसां मभिं ज्या याःसां उके छुं अर्थ हे मरु। अय्‌जूबलय् उइगु दृष्टिकोण थुलिसम्म जुल कि कर्म नं न्ह्यागु याःसां ज्यू। झीसं धयाच्वना, यथा कम्मं गमिष्यन्ति पुण्यपापफलोपमा। गज्याःगु कर्म याइ, अज्याःगु फल प्राप्त जुइ। तर थन पायासी जुजुयागु अवधारणा, वइगु दृष्टिकोण, न्ह्यागु कर्म याःसां व कर्मयागु विपाक भोगे यायेमाः। सित, अले मन्त, अले फुत, बल्लाः त्याः। थः बल्लात धयागु खःसा बमलाःपिन्त क्वथलाः, गः कियाः, हाकु तिनाः, इमिगु हक हित अधिकार फुक्कं पञ्छय् यानाः निषेध यानाः न्ह्याः वंसां नं ज्यू धइगु व धारणा दुम्ह जुजु पायासी। गुबलय् छम्ह वया गुरु जुयाच्वंम्हय्सिनं छु धाल कि श्रमण गौतमया छम्ह शिष्य कुमार काश्यप थुगु सेतव्य धकाः धइगु थासय् थ्यंकः वइच्वंगु दु। वया शिष्यपिं, वया गुरुगणपिं लिसें तुं वइच्वंगु दु। महाराजयागु छुं धारणा अवधारणायात वं स्पष्ट यानाबी व अवस्था दइ धकाः सुझय् याइ, बुझय् याइगु अवस्था गुबलय् अन निम्हय्सिया दथुइ छगू कथं छलफल, अज्याःगु छलफल जुइ, गन कि उम्ह पायासी जुजुं थःगु धारणा, थीथी कथं व धारणा मध्ये गुगु अति भौतिकवादी सोचयागु धारणा वं न्ह्यब्वइ कि भन्ते, थ्व लोक नं मरु, परलोक नं मरु। न्ह्याम्हस्यां न्ह्यागु याःसां ज्यू, बल्लाः त्याः खः। सी धुंकल कि ला सिया धुंकल। मनू सिनावनीबलय्, न व सिनावंबलय् वइगु चित्त, वइगु मन सुनां खं, न वइगु आत्मा हे सुनां खं, न ब्वयावंगु खं, न व नं च्याःगु खं। थ्व छुं छुं हे मखु, थ्व फुक्कं दृष्टि भ्रम हे जक खः। इल्युजन धकाः धाइ। थ्व भ्रम हे जक खः, न्याल्ल ब्यां जक जुयाच्वंगु खः, सिबें मेगु छुं मखु धकाः धाइम्ह उम्ह जुजु गुम्ह पायासीयागु धारणा गलत धारणा खः। स्वयं नेतृत्व कयाच्वंम्ह जुजुयागु धारणा हे गलत जुइबलय् वया ल्यूल्यू वनीपिं नेतां बांलाःगु लँपु मलिल धयागु खःसा नेतातय् ल्यूल्यू ल्यूल्यू जुइपिं, चाहे व झ्वलेत जु, चाहे ख्वलेत जु, न्ह्याम्ह न्ह्यागु हे कथं न्ह्यानाच्वनीपिं व कार्यकर्ता जु, वा व अनुयायीपिं जु, इमिसं नं क्वखं न्हाय्पं यंकल जक धयाबीमाः, हुतुतुतुतु ब्वाँय् वनीपिं जुल। न्हाय्पं छकः ठ्याक्क खः ला मखु ला धकाः छामय्‌पिं मजुल धइगु खःसा, अले व नेतृत्ववर्ग जुजु हे जुयाच्वंम्ह व पायासी जूसां नं वइगु डर त्रासं नं मनूत छु जुइ? खइका, हानं स्वीकार मयाःसा जुजुं थय् याइ, अय् याइ धइगु व डरं यानाः नं चुपचाप जुयाः सुंक च्वनी। वास्तवय् थन समाधान याना वनेगु व उपाय कौशलया निंतिं कुमार काश्यप गुम्ह तथागत शास्ताया शिष्य खः, उम्ह शिष्यं थीथी कथंयागु उपाय कौशल कनेगु झ्वलय् 14 गू उपमात बीगु, विभिन्न उपमाद्वारा थुइका बीगु व कुतः याइगु खः। गुगु कुतः याइगु झ्वलय् पायासी जुजुयात छगू अज्याःगु नं उपमा बी कि महाराज, छगू गां गन कि सुं काचाक्क मनूत धइपिं पिनेपिं थ्यनी हे मखु। तसकं हे विपन्न गामय् छम्ह मनू थ्यनी। वइके ल्हातिइ शंख दइ। वं शंख पुयावनी का। शंख पुइ, मनूतय् चाहिँ अन गामय् च्वंपिन्सं ताइ, ओहो, छु सः थ्व? गज्याःगु यइपुसे च्वंगु सः, गज्याःगु न्ह्यइपुसे च्वंगु सः धकाः अन फुक्कं मुं वइ। मुं वइगु इलय् व शंख अन सुंक बँय् दिकातये धुंकी। न्यनेकने याइ, न्हाचः थ्व गज्याःगु बांलाःगु सः वः, थ्व सः गनं पिज्वः, गनं पिहां वः, सुनां हाःगु थ्व सः? लिपा उम्ह मनुखं छु धाल, न्हाचायागु सः खः, थ्व शंखं पिज्वःगु सः खः। इमिसं उखें ओल्टे यात, उखें पल्टे यात, वयात थ्वयात, तर अय्‌नं ला सः पिहां वइ मखु। व शंखं सः पिकाये निंतिं ला छु जुइमाल? व शंखयात पुयाबीमाल का। पुइमाल नि, हला। अले लिपा अन व शंख पुयाक्यंगु इलय् इपिं फुक्कं वातां वातां जुइ। गज्याःगु थ्व, हला। लातां केरा स्वये थें तुं इपिं फुक्कं वाकां वाकां जुल, हला। थ्व गज्याःगु थ्व छि, गज्याःगु थ्व धकाः। तर वास्तवय् थन उदाहरण बियातःगु कथं व शंखयागु गुगु चाहिँ नि बजय् जुइगुयात छगू थन व्यायाम, छगू पुरुष, लिसे लिसें तुं अन व शंखयात वास्तवय् थन उदाहरणया रूपय् कनातःगु धकाः धइगु। व शंख थें तुं झीपिं नं न्ह्याये निंतिं अन झीके व आयु। लिसे लिसें तुं गुगु श्वास प्रश्वास वा चाहिँ नि व झीके सासः, अले अन विज्ञान धकाः धाइ, विज्ञान। वास्तवय् थन गु आयुष्मान कुमार काश्यपं थुइका बीत स्वःगु व शंख हे जूसां नं, शंख हे जूसां नं आखिर उके नं सः पिज्वः। तर व थःथम्हं तुं वं सः पिज्वये फुगु अवस्था मरु। उइत नं छगू आड भरोसा माल। व आड भरोसा दइबलय् छगुलिं मेगु व कनेक्टेड धकाः धाइ। व सम्पर्क व स्वापूया कारणं यानाः वास्तवय् थन लोक नं दु, परलोक नं दु, जीव नं दु, निर्जीव नं दु। अले लिसे लिसें तुं छु कर्म याइगु खः, व कर्म याःगु अनुसारं उकेगु लिच्वः नं दु। परिणाम व लिच्वः, सुपरिणाम व दुष्परिणाम कथंयागु लिच्वः नं दु महाराज धकाः कनीबलय् अझ नं वं उकेत स्वीकार यायेत गु चाहिँ स्वीकार यायेत तयार जुइ मखु। उबलय् खँ थुइका बीगु खः, गथे झीके नं चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, काय, विज्ञान धकाः थुगु पञ्चस्कन्धया शरीरगु झीसं कःघानाच्वनागु दु, क्वबियाच्वनागु दु। मिखा दय्वं मिखायात हाकनं अन छुं नं छुं दृश्य माल। मिखां दृश्य नाप व कन्ट्याक्ट जुइ धुंकाः अन फलाना व ढिस्का व धकाः छुटे यानाः व स्वीकार याइगु, ग्रहण याइगु तत्त्व व चित्त, व मनं ज्याखँ यानाच्वंगु दयेमाल, अन विज्ञानं ज्याखँ यानाच्वंगु दयेमाल। थुकथं हे चक्षुं रूप, श्रोतं सः, घ्राण यानि कि न्हासं गन्ध, चक्षु, श्रोत, घ्राण, जिह्वा, म्ये, सवाः, रसास्वादन याइ। काय, शरीरं छुं न छुं कथंयागु व स्पर्श याइ। अले विज्ञान गु चित्त दु। थुकिं नं छगू व अनुभूति व महसुस यानाः न्ह्यानाच्वनेगु, गुकेत झीसं कन्सियसनेस धकाः धाइ, गुकेत झीसं चायाच्वनेगु व तत्त्वया रूपय् चेतना ज्याखँ यानाच्वनेगु धकाः धाइगु खःसा, थुकेत मेगु भाषां धायेबलय् झीके वा सुं गुम्हं सशरीर कथं, भौतिक देह कथं वा जीवित कथं न्ह्याइपिंके अन आयु लिसे लिसें तुं छगू गतिशीलताया रूपय् व हिट नं जुयाच्वनेमाः, उष्णता दइच्वनेमाः, अले विज्ञान धातुं ज्याखँ यानाच्वनेमाः। थुकथं न्ह्यानाच्वनेगु खः, थ्व मरु, थ्व खः हे मखु धकाः स्वीकार अझ नं अथे जुयाच्वन तिनि ला महाराज धकाः धाइबलय् अझ नं जिं पत्याः मयाना। छाय्कि गुलिं गुलिं मनूत ज्वना हइ, खुँ धकाः ज्वना हइ, अले अज्याःपिन्त का जिं थुमित का मुइकि, का सिधय्का छ्व। अझ गुबलें गुबलें नं जिं अज्याःगु नं प्रयोग याना, का उखें पुइकि, उयो लाफः प्यु, वयात थनं ध्यना छ्व, अनं पाला छ्व, तर अय्‌यानाः सिनावंबलय् इमिके दुगु विज्ञान उडे जुयावं नं मखं। वा गनं अन मुनाच्वंगु नं जिं खनागु मरु धकाः थुकथं धाइम्हसित अले हाकनं अन चन्द्र व सूर्ययागु नं छगू उदाहरण बी। व चन्द्रमा खं ला कि मखं तिमि ला? सूर्द्यः खं ला कि मखं महाराज? व ला खं। थ्व थ्व हे लोकय् खनागु ला कि परलोकय् खनागु? थ्व चन्द्र व सूर्य खनाच्वनागु धइगु थ्व इहलोकयागु खँ मखु, थ्व ला परलोकयागु खँ। अय्‌सा थ्व परलोकयागु खँ छलपोलं ल्हात, अय्‌नं लोक नं पत्यार मजू, परलोक नं पत्यार मजू धकाः धयाच्वंम्ह छपिं, तर परलोकयागु स्वीकार्य ला वल नि। धायेबलय् थन थीथी कथं 14गू गुगु उदाहरणत आयुष्मान कुमार काश्यपं उम्ह पायासी जुजु अति भौतिकवादी कि न्ह्यागु याःसां ज्यू, यानाया फल नं दइ मखु, अले सुपरिणाम व दुष्परिणाम धर्मया ल्याःचाः तइच्वने म्वाः धकाः गथे भगवान बुद्धं ल्यू लिपा चार्वाक धकाः धइम्ह खने दत। उम्ह चार्वाकया दर्शनय् नं वास्तवय् झीसं स्वये वनेबलय् यावत् जीवत् सुखं जीवेत्। भस्मीं भूतस्य देहस्य पुनरागमनं कुतः। अले उकी थ्व नं थपय् जुयाच्वनी कि ऋणं कृत्वा घृतं पिबेत्। आखिर म्वायेगु खः, म्वायेगु धकाः धइगु याउँक हे म्वायेगु, न्ह्याइपुक म्वायेगु। छुं दिनया निंतिं म्वायेगु खःसा अन घ्यः त्वनाः ऋण कयाः जूसां तन्न घ्यः त्वनाः सिनावनेगु, छाय्‌कि सी धुन कि हाकनं ल्याहां वयेमाः धइगु मन्त। सित कि ला फुत, सी धुंकाः उइ, उइ धुंकाः मुत धकाः धाइ, मुत कि ला सिधल धइगु अज्याःगु धारणा ज्वनाच्वंम्ह गुम्ह व चार्वाक, अज्याःगु हे दृष्टिकोण बुद्धया इलय् गुम्ह व जुजु, पायासी राजन्य जुजु खः, उइगु धारणा, गलत धारणायात चिरे याये निंतिं थन गुगु न्हाचः प्रसंग वइच्वन कि चित्तेन नियति लोको। वास्तवय् थ्व गुगु चित्त, थ्व गुगु मन दु, थुकिं वास्तवय् थ्व फुक्क ज्याखँयात झीगु थ्व संसारयात नियन्त्रित याना यंकाच्वंगु दु। थ्व लोकयात, थ्व संसारयात झीगु चित्तं नियन्त्रित याना यंकेगु न्ह्यानाच्वंगु व अवस्था दुसा थुकिं हे सालानाच्वंगु दु, घ्वालानाच्वंगु दु, घ्वानानाच्वंगु दुसा अय्‌जुयाः थ्व फुक्कं छगू हे तत्त्वं व न्ह्यानाच्वनेगु व चित्त व गुगु मनयात विश्वासपूर्वक झीसं भिंथाय् यंकेगु ला कि मभिंथाय् यंकेगु, थुकी वाः चाय्‌के मफुत धइगु खःसा थौंया थ्व परिस्थिति तेस्रो विश्वयुद्धपाखे न्ह्याइ ला कि, न्ह्याइ ला कि धकाः गु मनूतय् ग्याःचिकु पहः दु नि। थुकी नं सुं नेतृत्ववानपिं न्हापा न्हापा जूसा झीसं राजा, महाराजा, सम्राटयात लुमंकाः अझ चक्रवर्ती जुजुपिं धकाः धाइ। थौंकन्हय् नं चक्रवर्तीपिं दु। थौंकन्हय् व चक्रवर्ती न्हापा न्हापा थेंपिं चक्रवर्ती मखु। थौंकन्हय् ला अमेरिकाया डोनाल्ड ट्रम्प का चक्रवर्ती, चाइनाया सी जिनपिङ का चक्रवर्ती। व थें तुं अन भ्लादिमिर पुटिन धकाः धाइ, रसियाम्ह व का चक्रवर्ती। झीथाय् नेपालय् उखे थुखे प्रभावित याये फुगु भारतया मोदी का चक्रवर्ती। अज्याःगु कथं राज्य जक मखु, अन्तर्राष्ट्रिय रूपं थःथःपिनिगु पकड दय्‌काः न्ह्यानाच्वंपिं, इमिसं नं थःथःगु राष्ट्र, अन्तर्राष्ट्र फुक्कयात कःघानाः घय्‌सुनाः याउँक न्ह्यायेगु पक्ष छगू, अले सुनां सुयातं सिधय्‌का छ्वयेगु, न्हंकाय् छ्वयेगु, निषेध यायेगु कथं न्ह्यात धइगु खःसा कन्हय् थ्व संसार छुगु कथं न्ह्याइ, अन जुजु जुइका, लुलु नयेका, स्वयेका धकाः उकथंयागु व भाव थौंया चक्रवर्तीपिंके वल धइगु खःसा व विनाश थुलि खतरनाक जुइ कि प्रथम विश्वयुद्ध, दोस्रो विश्वयुद्ध सिकय् नं कयौं गुणा अप्वः आः थौंया थ्वगु सुपरसोनिक, हाइपरसोनिक मिसाइलया थ्व जमानाय् न्हापा न्हापा छगः एटम बम कुर्कूबलय् लाखौं सित धाइ, आःयागु आणविक युद्ध जुइबलय् करोडौं मनू सी घण्टाया भरय्। 5 करोड मनू 1 घण्टां सिधइ अज्याःगु प्रोजेक्सन जुइ धुंकल। धायेबलय् थ्व चित्तेन नियति लोको धकाः गुगु थ्व चित्तं झीत नं नियन्त्रण यानाच्वंगु दु, तर नियन्त्रण याकातये फु व अवस्था दइच्वने माल। उकिया निंतिं झीसं चाय्‌के मफुत, उकिया निंतिं न्ह्यागु याःसां ज्यू धकाः धइगु अज्याःगु मनय् झीके भाव पिज्वल धइगु खःसा घौ पलखं हे क्षणभरय् छु जुइ, गय् जुइ, सुनानं धाये फुगु अवस्था मरु। अय्‌जुयाः थुगु अनित्य, अनित्य धकाः झीसं छगू पक्षं धयाच्वनागु जुलसा, गुकियात झीसं चाय्‌का चाय्‌का न्ह्यावनेमाः, लिसे लिसें तुं अन भौतिकवादी, अतिभौतिकवादी सिकं नं व्यवहारय्, व्यावहारिक कुशलतायात झीसं कःघानाः यथार्थवादी जुयाः झीपिं न्ह्याये फु, व अवस्थायात पिज्वयाकाः न्ह्याःवनेया निंतिं गुगु तथागतं कना बिज्याःगु व सन्देश, व उपदेशयात कःघानाः हे प्रमादी शिक्षा मखु महाराज, अप्रमादी जुयाः न्ह्यायेमाः धइगु कथं थीथी कथं गुम्ह आयुष्मान कुमार काश्यपं थुइका बीगु कुतः जुइ। गुबलय् पायासी जुजुयागु हृदय परिवर्तन जुइ, उबलय् तिनि कि आकाशय् थुकलं बिल धइगु खःसा व थःतय् लाः वइगु जुयाच्वन। थःतय् लाः वइगु जुयाच्वन। अय्‌जुयाः गज्याः गज्याःगु झीसं कर्मयात कःघाना वनेगु खः, व लिच्वः जुइ फु। तुरुन्त थनया थनय् खने दइगु लिच्वः, वा छुं ई लिपा खने दइगु लिच्वः, अझ झीपिं गुगु जन्म पुनर्जन्मयात तकं नं विश्वास यानाः न्ह्यानाच्वनीपिन्सं व विश्वासयात कःघानाः झीपिं धर्मयात कःघानाच्वनापिन्सं ला व कर्मया व लिच्वः गुलिं गुलिं अज्याःगु नं जुयाच्वनी कि झीसं व्यवहारय् धयाच्वनी। थ्वं न्ह्याःवयासां थ्वया जय जू छु खः? थ्वया न्हापा पिना वःगु पुसा बल्लाः जुइ का। न्हापा पिना वःगु पुसा उकियागु ब्याज नयाच्वन का थ्वं धाइपिं नं दनि मदु ला? थ्व व्यवहारय् झीसं धयाच्वनीगु। धायेबलय् आखिर न्हापा पिना वःगु पुसा जू। थ्व हे जुनि आः थ्व गुगु झीसं वर्तमान जीवनय् पिना तइगु पुसा जू। आखिर झीपिं न्ह्यायेबलय् व न्ह्याका तइम्ह धकाः धइगु इच्छा आकांक्षा खः। गुगु इच्छा आकांक्षायात झीसं तृष्णाया रूपय् का, वा अत्यावश्यक इच्छा आकांक्षाया रूपय् का, छम्ह प्याचा पित्याःम्हय्‌सिया प्याचा पित्याः धकाः वं इच्छा यायेगु, वा गनं ख्वाउँसे च्वनाच्वंबलय् लुमुसे च्वने दयेमा धकाः वं इच्छा यायेगु, छम्ह बास मरुम्हय्‌सियां छेँयागु इच्छा यायेगु, थ्व फुक्कं छगू डिजायर धकाः धाइ नि। तर उकी नं माःगु स्वयाः नं अप्वः इच्छा आकांक्षा यानाः, अप्वः एम्बिसन जक मखु, ओभर एम्बिसियस जुयाः, फलानाम्ह मातां जितः थ्वकः थ्वकः प्रधानमन्त्री जुइतिनि धकाः धाल धकाः व हे ल्यूल्यू ब्वाँय् जुयाः, अले लः त्याकाः लः मखु ध्यबा मुंका जुयाः, मखु ला, सुंक शान्त जुयाः का आः ला जि उमेर नं वन, का थ्व आः पुस्तान्तरण, नेतृत्व हस्तान्तरण थ्व हे उचित जुइ धकाः मनय् मतइबलय् कर्मया फल भागीदार गुकथं गुकथं जुइ धइगु व टेलिभिजनया व स्क्रिन पर्दाय् वा फेसबुकयागु सञ्जालय् व वइच्वंगु ला झीसं खनी। तर थुकियात नं हाकनं छु याइ? थ्व फुक्कं आर्टिफिसियल इन्टेलिजेन्स, एआई नं याः धकाः धयाबिया, अझ नं चोखो जुइत स्वयाः नं उकिं नं सु चोखो जुइ, सु मजुइ धायेबलय् झीके गुगु व इच्छा व आकांक्षा माः, न्ह्यानाच्वनेया निंतिं माः, उकियात फलिफाप सिद्ध यायेया निंतिं व फेथ व विश्वास नं झीके माः। व विश्वास चाहे थवंथवय् परिवारय् जू, गन नं झीपिं आबद्ध जुयाच्वनागु थासय् दु, व विश्वासयात कःघानाः न्ह्यावने तुं जक व सफल जुइ मखु। अन थथःपिन्सं यायेमाःगु व एक्सन ओरिएन्टेड धकाः धाइ। व गुगु कर्ममुखी जुयाः न्ह्यायेबलय् थःगु हे पारां जक जुजु जुइ धकाः गुगु थ्व सत्काय दृष्टि जिं धाःथें जक जुइ धकाः धायेबलय् थौं नं अज्याः अज्याःगु व घटना, व बाखंत तयार जुयाच्वन लिपा लिपा कनेया निंतिं। धायेबलय् व बाखंया पात्र झीसं झीपिं नं खः धकाः चाय्‌काच्वने फुगु व अवस्था दयेमाल। व अवस्थां तिनि झीत अले सुधारयागु लँपुइ यंकी। मखु ला धयागु खःसा च्वय् च्वनाः, च्वय् थ्यनाः नं हाकनं भंगलांग धाय्‌क कुतुं वइ व अवस्था नं दु। क्वय् च्वनां क्वय् जक लानाच्वना थ्व धकाः वइत फुक्कस्यां हेबाय् चबाय् यानातःसां व हाकनं बिस्तारं गथे व कछुवा व खराचाया बाखनय् थें तुं। व हे ब्वाँय् वने फुम्ह व कछुवा ब्वाँय् ला वनी, हे व नकतिनि वल का, व वइ ला अझ नं टाइम काइ धकाः हाकनं छकः झसुलने छकः द्यने धकाः धाःबलय् न्ह्यलं चाःबलय् कछुवां अन गोल याये धुंकी। व थःगु थासय् थ्यने धुंकी। वास्तवय् जीवनयागु मकसदयात झीसं स्वया वनेबलय् फलानाम्ह ढिस्काम्ह धयागु सवाल हे जुइ मखु। थ्व चित्तं, थ्व मनं झीसं गुगु थुकिं चाहिँ नि झीत, हला, चित्तद्वारा, मनद्वारा नियन्त्रित यानाः न्ह्याये फु व अवस्था दत धयागु खःसा सुथांलाक न्ह्याये फुपिं नं झीपिं हे खः। यदि उकियात झीसं अनियन्त्रित जुयाः जुजु जुइ धकाः थन पायासे जुजुयागु धारणा थें तुं उकथंयागु धारणायात झीसं क्वातुक कःघानाः न्ह्यात धयागु खःसा, गथे न्हापां झीसं आलोक यक्षं फलानाम्ह नल, ढिस्काम्ह नल, भगवान बुद्धयात तकं नं झन्डै झन्डै वं क्वथलेत स्वल धाइ। अज्याःपिं आलोक यक्ष थें ज्याःपिं ला झीसं थौंया थ्व जमानाय् अफ्रिकाय् इदि अमिन धइम्ह ला खना वया खः नि। धायेबलय् व खनेदय्क खनेदुपिं व इदि अमिन, खने मदय्क इदि अमिन जुयाच्वंपिं ला गुलि दु गुलि दु का। तर पाप कहाँबाट कराउँछ, धुरीबाट कराउँछ धाःथें तुं कर्मया भागीदार, कर्मफलयागु भागीदार जुइमाःगु, जुइमालीगु अवस्था वइबलय् सुनां हे पाना पने फुगु अवस्था दइ मखु। गना गने फुगु अवस्था दइ मखु। थ्व हे खँयात चरितार्थ याये निंतिं वास्तवय् गुगु दीघनिकायया 23पुगु सूत्र कथं म्हसीका दुगु चाहिँ पायासि राजन्य सूत्र नं छगू महत्त्वपूर्ण सूत्र खःसा थुकी 14ति प्रकारं उपमा उपमेयद्वारा गु कनातःगुयात झीसं थन ई ब्यःयात ख्याल यासें शंखया उपमा छगू हे जक थन झीसं न्यने कने यानागु जुलसा आखिर व शंख गय् यानाः बजय् जुइ? व शंख थथे यानाः म्हुतुइ जक तयाः फू जक यायेबलय् नं ओहो, थथे सः पिहां वइ धकाः धइगु थथे हविगत आः नं झीसं भोगय् यानाच्वनागु व अवस्था दुसा मुख्य खँ कर्म व कर्मया फल विपाक। थुकियात झीसं बांलाक छगू सम्यक दृष्टिक जुयाः स्वीकार याना वने फत धयागु खःसा झीगु लँपु नं सुधारोन्मुखपाखे न्ह्याइ। कर्ममुखी जुयाः झीपिं न्ह्यायेबलय् उकियागु लिच्वःयात ख्याल याइपिं जुल धयागु खःसा अन झीपिं सतत जागरुक जुयाः अन झीपिं प्रमादी मखु, अप्रमादीपूर्वक न्ह्याये फुपिं जुइ। अले थुकथंयागु लँपु, थुकथंयागु पलाः, गुगु पलाः ख्वाँय्‌यात झीसं सतत जागरुक, सावधानीपूर्वक न्ह्यान्ह्यां न्ह्यान्ह्यां अले झीपिं नं व आर्य मार्गया लँपुइ थ्यंकः वने फइगु जुयाच्वनसा छलपोल छिकपिं झीपिं नं सकलें सकलें व दिं थ्व दिं धकाः लुमंकु लुमंकुं हे अन्ततो गत्वा आर्य मार्गी जुइगु दिंपाखे तकं न्ह्याये फुपिं, च्व न्ह्यान्ह्यां वने फुपिं जुइ फयेमा धकाः दुनुगलंनिसें मंगल मैत्रीपूर्ण आशिका सहित थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद।